गयूं जली। जठे है नखत रो धाम। जुगां रा आवे जातरी, धणी अटक्यो सवां रो काम। बोलिए सिद्ध श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। तो सजना, नखत बना रा कलजुग रे मायने अनेकों प्रकार भक्तां ने परचा दिया है। अरे, अरे। अनेकों भक्तां रा कष्ट मेट्या है। वाह। कुंडापति जैड़ा भूत होता नी जिका ई अलगा होया है। हाँ, ब्यां री जगह छुड़ाई है। हाँ, क्योंकि नखत बना रे कन करामात तकड़ी है। अरे, अरे। नखत बना री भभूता सिद्ध दादे री आ भभूति है। वाह। अरे इण भभूति ने जिको भी भगत तन मन ऊं लेवे, अरे। बीरा काया रा कष्ट मिटे। मिटे, मिटे सा। सिद्धां रे ऊपर कृपा करे तो। वाह। सिद्धां री कृपा हो जावे, धणी री कृपा हो जावे। आस। तो बिल जरूर ए धणी हेलो सुणे। अरे। तो कूकणिया बेरासर रो परचो है। वाह। और सरवण जी नाम है। आस। और सरवण जी रो लाडेसर बेटो गणपत नाम। अरे। तो कूकणी बेरासर रे मायने काई नखत बना एक चेतना देवे। हाँ। और किसी प्रकार उण भगतों रो हेलो सुणे। अरे, अरे। और काई देखो स्वरूपसर धाम। जय हो। जठे पुजारी मोहन जी। हाँ सा। नखत बना री सुबह शाम हाजरी बजावे। ए सेवा करे। तो बी धाम में काई देखो कूकणी बेरासर वो परचो हुवे। हाँ सा। और काई देखो नखत बना जीवदान देवे, काई बातां बणे है। बण जावे सजना देखो। ओ कूकणिया बेरासर रो, हे परचो रे दीनो बीरां, परचो रे दीनो। अरे सुणजो रे नर और नार ओ, अरे कूकणिये बेरासर में परचो रे दीनो। हे तो सुणजो नर और नार ओ। अरे सरवण जी रो बेटो लाडलो, हो जी रे दादा गणपत ज्यारो नाम जी रो रे नाम रे। अरे मेहर करी सिद्ध राव सोलंकी। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। तो उण जगह सजना कूकणी बेरासर रे मायने। वाह। श्रवण जी नांव रा और बांरे लड़को लाडेसर गणपत नाम होतो। अरे, अरे। दोपहर री टेम होती। वाह। और संगली साथीड़ां रे सागे गणपत रमतो। हाँ, खेलने गयो। हाँ, दोपहर री टेम होती। वाह। और रमता रमता रे देखो कैसो एक काया रे मायने कष्ट आवे। आवे, आवे। और कांई देखो दोपहर रे टेम रे मायने। अच्छा। ओगती रो चानस होवे। वाह। और किसी प्रकार देखो उण बालक रे ऊपर। अरे। कोप करे और कांई बातां बणे है। बण जावे सन्ना देखो। अरे दोपहर री टेम में अरे रमतो रे गणपत, अरे संगली साथीड़ां रे साथ। अरे दोपहर री टेम में रमतो गणपत, अरे साइना रे वो साथ वो। अरे ओगतिये रे आयो रे चपेट में। ओ तीजा रे पीठ पर मार्यो हाथ रे दादा हाथ वो। अरे बेहोश कर दीनो बेरी। अरे गणपत ने वो जागे वो। अरे मैं तो थने सिंवरां लखत सिद्ध राजा। की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। अब उण जगह सुणो। अरे सा। दोपहर रे टेम रे मायने। हाँ। आपरे गांव रे मायने के दूध उपारी बेला। अरे, अरे। आ टाबर हो और संगली साथी रे सागे रमण गे परो। हाँ। रमतो रमतो घर कानी रवानो होए। अरे सा। और लारे पीठ रे मायने एक थप्पड़ री लागे। लागे। अब जिकी टेम रे मायने पीठ में थाप री लागी नी। हाँ। जणे गळेटा खा परो जमी रे माथे पड़ियो, अंग्रेजी रो आठो हो गयो। वाह। बिल्कुल एकदम बेहोश हो गयो। अल्लाह। मुंडे रे मायने झाग आ गया। हाँ। अठीने क्यानी समाचार दियो, घेरवाळा ने मन में विचार करियो रे। रमण गेवड़ो और टाबर आज तांई घरे आयो कोनी, क्यों मायत रे चिंता होवे। होवे सा होवे। मायत रे चिंता होवे। चिंता होवे, चाहे भोळो सियाणो होवे, चाहे होशियार होवे। हाँ। जिते टाबर है जिको घरे ना पहुंचे। ए टाइम। 4 बजे आरती कर परो जिते घरवाळा रे होच होवे। होवे, होवे सा। हाँ। के भाई? कन्ने जाओ तो कन्ने गए परो भाई। हाँ। तो कुटुंब परिवार वाला किसी प्रकार मन में विचार करे। करे सा। और कांई देखो भी ओगती री थप्पड़ री चेपोड़ी। हाँ। पीठ रे लारे। अरे। और अंग्रेजी रो आठो बणा दियो। बिल्कुल एकदम बेहोश हो जावे। तो बी जगह देखो कांई एक नखत बना री चेतना होवे। अरे, अरे। और किसी प्रकार देखो नखत बना बठे मेहर करे और कांई बातां बणे सा, बणे। बणे। अरे कुकणिये बेरासर आया सिद्ध राजा। अरे होय घोड़ला रे असवारी रे। अरे कुकणिये बेरासर, अरे आया सिद्ध राजा। अरे होय घोड़ले असवारी रे। अरे कलयुग में सिद्ध कळा रे पसारी। अरे कलयुग में धणी कळा रे पसारी। देव बड़ो तपधारी रे। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। सुण जागा देखो, गणपत रे वास्ते। अरे, अरे। लिछमण और भाई मनोज। वाह। मोटरसाइकिल ले परा लारे जावे। जावे सा। और मोटरसाइकिल माथे बैठाण। वाह। बे वो सोड़ू तो बैठतो तो कां रो, बाकी मोटरसाइकिल माथे ले परा आवे गांव बेरासर। हाँ सा। डॉक्टर कने ले जाओ, डॉक्टर के पगां फुर्ती राखो। अरे। बीकानेर पहुंचो जेड़ी बात करो। करो। जण जा आपणा री प्राण बचे के। हाँ सा। तो उण जगह देखो, बेरासर गांव। वाह। और बीकानेर में मोटी हॉस्पिटल। जय हो। इसी है वैद्य। मोटोड़ी बा, कुण नाम लियो बेटे ने? PBM hospital. हाँ, है जी, मिंदर है तो नाम लियो। हाँ। PBM hospital ले जावे। ले जावे, ले जावे। और कांई देखो डॉक्टर इलाज शुरू करे है। अच्छा। और किसी प्रकार देखो घराळा ने केवे और कांई बातां बणे है। बण जावे। अरे बीकानेर गया जद मन में विचार, अरे म्हारो कोण धणी रे अठे आवेलो। अरे बीकानेर गया जद मन में विचार, आज म्हारो अरे कोण धणी अठे आवेलो। अरे इष्ट ने याद करियो जद बीरा, अरे पोंचिया PBM my. अरे जावे हॉस्पिटल my. अरे सुत गणपत रे दुखड़ो वारी। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। धूण जागा। अरे सा। घराळा आपरे इष्ट ने याद करपणा। वाह। अर गांव रा आदमी हुवे रे कठे कोई हरी बीमारी आ जावे, बीकानेर जावणे रो कह दे ने भैर जी। हाँ। जणे पछे बाकी में चाकी रे। ए हे, पगां नीचे को जण जमी हिरकी है। हाँ, क्योंकि बीकानेर बण ठा है मोटोड़ी हॉस्पिटल है। ए हे, नाम ही कुण लेवे हो? अरे बठे अपर गांव वाला तो जावे 8-10 जणा भेळा हो पण। अरे, अरे। अरे बठे आदमी ने जावण दे एक ने खने। हाँ। क्योंकि बे तो नियम है, नियम निभावणा पड़े। पड़े सा पड़े, ज्यादा भीड़ नहीं। तो हॉस्पिटल जावे है। अरे। और इमरजेंसी में भर्ती करावे जण डॉक्टर बा 10 जणा देख्या नी जण केवे एक जणो पास में रहो। हाँ। एक जणा। एक जणा पास में रहो और अगला नीवड़े नीचे बैठा, सही करो, बीड़ा इनको। अब बाकी रा हगळा मुंडो उतार उतार बारे आर बैस जावे। ऐसे ही सा। अब डॉक्टर आपरो काम करे। हाँ। भर्ती करियो, इंजेक्शन लगाया। जय हो, ग्लूकोज चढ़ावे। ग्लूकोज लगार भर्ती कर दियो, के ले भाई हमें दवाई तो जे अगर कोई भगवान भेळो वे लाग दियो तो लाग दियो, बिल्कुल बेहोश होड़ो तो अचेत होड़ो तो। हाँ सा। मुंडे रे मांयने झाग पड़तो। वाह। आर लोथ जैड़ी लोथ होड़ी होती। अरे। जिके ले जार पीबीएम हॉस्पिटल भर्ती करा दी। हाँ सा। डॉक्टर एक दिन ठिकाया, 2 दिन ठिकाया, 3 दिन ठिकाया, 10 दिन ठिकाया, 20 दिन हो गया। ओहो। इलाज करनो सो कर दियो, लेकिन फर्क नहीं पड़े तिल जितो ही। ए हे, गाड़ी नहीं लागे सर। अब घराला परेशान, भाई बंधु रिश्तेदार बे भी परेशान। वाह। और घर में अचानक काम हुवे जण भाई दुखी तो हुवे ही। हुवे ही सा। हगळा दुखी हो गया। वाह। घर हैंग रा बठे पीबीएम हॉस्पिटल आवे और जावे, टिप्पण बणा ले जावे। अरे, अरे। 20 दिन ताई बठे हॉस्पिटल मांयने बैठा। हाँ। 20 दिन ताई डॉक्टर इलाज करियो, करनो सो कर दियो, आखिरी में डॉक्टर धाप गया। अरे। मन में विचार कर केवे, भाई, ईरो इलाज अब अठे है कोनी। हाँ, डॉक्टर वाली बीमारी है कोनी रे। जे डॉक्टर वाली है कोनी, जे हम बचे तो कोई किस्मत हूँ बचे, बाकी मुश्किल है भाई। हाँ, थारो इष्ट पक्को होवे तो। म्हारा तो दोनों हाथ ऊपर है। ऊपर है। जण पीबीएम निकाल दिया, जण कोठारी हॉस्पिटल जावे, जण 25 दिन हो जावे। हाँ। 25 दिन हूँ थाने ठा है, पछे अन्न र पाणी छोड़ोड़ा। हाँ। ऊपरला हानी हेवा करण आळा बे भळे बीमार पड़ना हरू हो गया। जय हो। तो बीजा का कोठारी हॉस्पिटल जावे है। अरे, अरे। और 25 दिन ताई बठे भर्ती राख्यो। वाह। फिर भी भैर जी फर्क नहीं पड़ियो। हाँ। और डॉक्टर उत्तर माथे उत्तर देवणा हरू करिया। अरे, अरे। हागला मन में विचार करियो, बेटा, डॉक्टर हाचो उत्तर देवणो हरू करियो। ए, हाचो आंटो हाजियो नी ऊबा घड़ी। ऊबा घड़ी हाचो हाचो हाजियो नी। हाँ। हम करां ई काई? वाह। तो अठीने उठीने भाई बंधु रिश्तेदार कहो, भाई, एक नखतपना री धाम है। जय हो। सरूपसर गांव है, कक्कू सरूपसर। ए, मोटा डॉक्टर है, डॉक्टर आ रही, डॉक्टर है। अरे डॉक्टर, डॉक्टर है नखतपना। हाँ। भभूता सिद्ध, लाखों री रुपया री दवाई को लागे नी भैर जी, एक राख री चिपटी काम काट दे आदमी रे। हाँ सा, हाचे मनु लेवे तो। जण विश्वास होवे जण बिल जरूर काट दे। हाँ। और विश्वास बिना खेती को पाके नी। ये के बात करो भाई जी, विश्वास बिना खेती को पाके नी। हाँ। विश्वास होवे नी जण भगवान 6 महीना रे बाद में 12 महीना रो धान जीमण ने देवे। देवे, देवे। तो बीजा का देखो नखतपना रो नाम। जय हो। सरूपसर धाम। जय हो। बठे सेवा करे है मोहन जी। हाँ, भगत जी। हाँ, बना री दो टेम अगरबत्ती धूप ध्यान करे। सुबह शाम जोत करे। आयोड़ो कोई दुखी भगत हो बिने आखो भभूति देवे। देवे। और काई देखो नखतपना री बठे धाम री याद आवे। वाह। और काई देखो नखतपना री लीला बणे और काई बातां बणे सा बणे। बणे जावे। हो नखतपना री हे सेवा हद भारी भारी। अरे परचो देवे रे सिद्धराव जी नो। अरे नखतपना री परचो है हद भारी। आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम। जागरण लाग रियो है कक्कू स्वरूपसर धाम। पुजारी मोहन राम जी स्वरूपसर धाम और ऑर्गन बजा रिया है मुकेश भाई गांव सिंधु, ऑटोपैड बजा रिया है प्रेम भाई सैन नोखा मंडी निवासी। ढोलक बड़ी मीठी बजा रिया हमारे शंकर भाई राणा देसलसर निवासी। और हुंकारा लगाओ जी, तो भैर जी देशनोक आला है ही बताए, जाणे सब। और आज साउंड री व्यवस्था करी है गुरु कृपा डीजे साउंड। ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी, लाइव वीडियो गुरु कृपा साउंड ताराचंद सोनी यूट्यूब चैनल। और विशेष अपर बीच में मेहमान बना रा परम भक्त ताराचंद जी लालर मैया ढाणी नखत बना री धाम, प्रेम भाई सैन और भागीरथ जी बाल कलाकार किशोर कुकड़िया बेरासर निवासी। जितना भी भक्तगण बना रे दरबार में पधारिया है, अब इस बार बीच में म्हारी तो हाजरी है और सगळे तन मनों बना री हाजरी बजानी है, नखत बना री और दादे भभूता सिद्ध दादे। और गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। धन्यवाद हो, अमर हो जाओ भैया। अरे कलयुग में दादा परचा भारी थारा। अरे महिमा अपरंपार रो। मेहर करो सिद्धराम सोलंकी। बोलो श्री श्री नखत बना की जय हो। धूणजा का भैर जी। अरे, अरे सा। डॉक्टर उत्तर दिया। वाह। जण गांव रा केशुराम जी सरपंच और लक्ष्मण जी। अरे, अरे। समझदारां मन में विचार करियो, डॉक्टर हूँ पूछताछ करी, जण के भाई माऊं तो पार पड़े कोनी। हाँ। म्हारा तो हाथ दोनों ऊंचा है। वाह। अभी रो कोई इलाज है कोनी, बचे तो कोई किस्मत हूँ बचे है। ए हे। नहीं जण मुश्किल है। आज तो भी जाका देखो, आज स्वरूपसर धाम नखत बना री याद आवे। जय हो। और मोहन जी आज नखत बना री सेवा करे, आनी जाने जान पहचान। अरे। जण मन में विचार करियो, अब कोई उपाय कोनी। हाँ। या तो देवता कोई इन बैठो करे, नहीं जण आपरा किस्मत है, क्योंकि बेटा और बादरी। अरे। भागां री हुवे। वाह। जेठ ही बादरी है नी। आज। जो कोई भागां रो जिक्र निपजे। अरे, अरे। और बेटा भगवान देवे। हाँ। भगवान देन जिकन मारण आलो कोई कोनी। ये धूणे रे धणी देवे बेटा, काळजे काटोड़ा होवे जिका। अपन अमीर बात विश्वास करनो पड़ी। अरे, अरे। पण के मोहन जी ने बात करा देखणी। वाह। तो अब बीच जागा मोहन जी हूँ बात करे है। हाँ सा। तो मन में विचार करियो रे, अब मोहन जी रे ऊपर कड़ी नंबर कठूं लावां। वाह। क्योंकि ऐ लाते कोन तो। अरे। आजकल तो हाथन घणा ही है भैर जी। हाँ सा। मोबाइल तो मोबाइल ही है, वारे मोबाइल। अरे मोबाइल। हाँ। न्याल कर दिया थे। गिड़के चाड़ दिया। जय हो। क्योंकि बस रे मांय बैठ जाओ तो ठा पड़े नी, उतर गया तो ठा पड़े नी। हाँ, बस में बैठ जाओ और महाराज राम राम। नोखे उतराण के थे कने चढ़िया, राम राम तीन बार करिया, ऊपर के टिप गया। पागल होड़ा बैठा हो, इनमें देखो एक लंगी। एक ही। गिड़के चाड़ूड़ो है। अरे मोबाइल, हाँ। धन्यवाद है धन्य। एक डोला कर दिया, हगला नहीं। हगला ही गमोड़ा बैठा है, देख लो। जय हो। आंगणियों गुदा दे दे। वाह। हर दिन हैंग फिल्म लागोड़ो रेवे। अरे, अरे, जय हो। धंधे लागोड़ो है। जय हो। तो हुण जागा। हाँ सा। नखत बना री धाम रा पुजारी मोहन जी। वाह। आड़ोस पड़ोस में बा पूछताछ कर पणी। हाँ सा। मोबाइल नंबर लिया। लिया। अब मोबाइल नंबर ले पण और घंटी करे है। जय हो। और काई देखो मोहन जी वो फोन उठावे और किसी प्रकार की आपसरी में बातचीत होवे। हाँ, वार्तालाप होवे सा। और काई देखो बे कुकड़िया बिरासत हाजी का बे आपरी दुख री बात बतावे। बतावे। और कांई देखो नखत बना रे आगे अरदास करे और कांई बातां बणे सा बणे। बण जावे देखो। हो दुर्बल रो हेलो, हे सांभी सिद्ध सोलंकी। अरे बना कान रे घरां रा अवतार। अरे दुर्बल रो हेलो सांभो सोलंकी बना। अरे कान घरां रे अवतार। अरे दादो रे भभूता सिद्ध संग में बिराज। मेरा गढ़ चारणियालो धाम। अरे सोलंकी कुल देव सिद्ध सोलंकी। ओ सिद्धि। अरे कलजुग में सिद्ध, अरे कळा रे पसारी, कळा रे पसारी। अरे सरूपसर में धाम वो। अरे आए धाम ऊपर करी रे पूछना। जदे हुक्म दियो नखते। अरे भगत थाने करे रे विनती। अरे सुण लो सिद्ध मोरा। परचो केवूं सिद्ध राव रो रे। राम, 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 राम। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। नखत सिद्ध बना की जय हो। तो उण जागा सरना। अरे। लक्ष्मण जी और गांव रा केशुराम जी सरपंच हा। वो। जिका मोहन जी बात करी तो मोहन जी कह्यो बना रा भगत। हाँ। कह्यो भाई देखो, स्याय करण आला तो नखत बना है। अरे, अरे। और बाकी टेम है जण तो बिल जरूर धाम माथे आवो। वाह। ए बात तो फोन माथे तो होवे कोनी। जय हो। बाकी बिल जरूर आओ जण धणी कीं न कीं अरदास सुणी, हेलो हुणी। हेलो सुणी। वाह। क्यांके मोबाइल है नी जिको साचो ही है और झूठो ही है। जय हो। मोबाइल में हाच ही घणी है। हाँ, अबार ही निकलियो गंगा शहर हूँ। हाँ, मोबाइल रे मायने कूड़ ही घणो ही है। अबार ही निकलियो गंगा शहर हूँ, रुद्रामसर बड़ू, बैठा गंगा शहर में ही है, पुराना बस स्टैंड पासे। बातां ए करे, हमें समय। बैठो बोले खनी रेवे, पण कठूं बोले, बीकानेर बोलूं। बोले सब बोले। बीकानेर भले भाई जी देख्या ना होवे। जय हो। पण वा बतावणे में। आज। तो ई जगह देखो, नखत बना री धाम आवे है, कुण? लक्ष्मण जी और केशुराम जी। जय हो। और कांई देखो, मोहन जी नखत बना रे आगे अरदास करी, जोत करी। जय हो। और कह्यो, धणी अगर हुक्म दे ही, वाह। तो बिल जरूर थाने मार्ग बतावां। अरे। अगर बना रो हुक्म नहीं होई तो भाई कुछ नहीं, थाने फोड़ा ही को गाता नहीं। आज। आगे जिका घणा ही हो। वाह। बाकी बिल जरूर धणी थारो हेलो सुणी। अरे। अर बना रो हुक्म होय तो बिल जरूर भभूति तांती देवां। हाँ। अर हॉस्पिटल में भर्ती है गणपत तो बिल्कुल बना जीवत दान दे। जय हो। तो भी जगह देखो, कांई नखत बना री जोत करे है। अरे, अरे। और किसी प्रकार देखो बना ने अरदास करे है मोहन जी। वाह। और बे लक्ष्मण जी, केशुराम जी आवड़ा बाई बना रे आगे, जोत रे आगे अरदास करे। जय हो। इसी प्रकार आ निर्मल जोत है, नखत बना री जागे है। हाँ। और कांई देखो जोत रो उजाळो होवे, कांई बातां बणे, बणे। बण जावे बहन जी। हो जागी जागी जोत, हे देवळ में रे जोत जागी रे, जागी रे जागी जोत। ये तारो भाई। कुकणिये बेरासर। अरे परचो दिनो यां जदी कुकणिये बेरासर। अरे परचो दिनो आ जदी, अरे जाय बाळक ने हेलो मारियो रे। अरे गणपत ने रे जीवत दान दियो रे। राम, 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 राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। तो उण जगह देखो मोहन जी, नखत बना री, दादे री, माँ कुलदेवी खींवल माता री जोत करी। जय हो। और जोत रो उजियाळो होयो। वाह। अरदास करी, हे धणी। हाँ। दुनिया दुखी है। ए हे दुखिया रो हेलो हुणो। दुखिया रो हेलो हुणो बना। जय हो। और आ भभूति है, तांती है। दुखिया ने हुकिया करो बना। भभूति लेवला अर तन मन ऊं तांती बांधोला। जय हो। तो बिल जरूर बना हेलो सुणेला। अरे, अरे। और जे अगर फर्क पड़ जावे, हाँ सा, तो बिल जरूर नखत बना री, भभूता सिद्ध दादे री, अरे। गुरु नरेंद्र नाथ बाबे रो विश्वास राखिया। वाह। कुलदेवी खींवल माता रे ऊपर विश्वास करिया। अरे, अरे। बिल जरूर काया रो कष्ट मिटी के। मिटी सा। अरे हॉस्पिटल चोखी तरह छुट्टी हो जावे, घरे आ जावे। वाह। 10 दिन ताई नखत बना री सेवा। जय हो। घरे करनी है, नेम और किरी माथे बहणो है। वाह। दो चीजों बचणो है, मद और मिट्टी। ये यूं दूर रहणो है। दारू नहीं पीणो है, मिट्टी रो भक्षण नहीं करणो है। वाह। और अगर 10 दिन रे मायने फर्क पड़ जावे, जय हो। तो बिल जरूर नखत बना आरे ऊपर मेहर करेला। अरे, अरे। और गणपत ने जीवत दान दे पण और बैठो करेला। जय हो। जण बां कह्यो, भाई डॉक्टर तो उत्तर दे दियो। हाँ। के देखो डॉक्टर आपरी करे। हाँ। क्यां के वैद है जिका कह पण छूटे। वाह। अर बळद है जिका बैर छूटे। बळद बैर छूटे, अर वैद कैर छूटे, अर की कह गिरना में लारो कद छूटे। छूटे। डॉक्टर आपरो कार्रवाई करी, हकीम वैद है जिका आपरो करी। आ तो नखत बना री सिद्धां री सेवा है। अरे। आ सेवा करेला, आ भभूति लेवेला। अरे, अरे। तो बिल जरूर काया रो कष्ट मिटेला, काया कंचन होवेला। वाह। अर धणी थारे बिल जरूर मेहर करेला, 10 दिन रे बाद रे मायने सेवा करोला। अरे। तन मना री, नखत बना री और दादे भभूता सिद्ध री। जय हो। तो कुकणिये बेरासर मायने श्रवण जी रे घरे देखो नखत बना री फोटो री किसी प्रकार सेवा हुवे। वाह। और काई देखो नखत बना री आ फोटो देख पण अर बे सेवा तन मन ऊं घर हैंग रा राजी हो पण अर करे। करे सा। काई देखो नखत बना री ऊपर मेहर करे और काई बातां बणे है। बण जावे। हो थारी फोटूड़ी ने, हे थारी मूर्ति ने देख सेवा सांभी, नखत बना सांभी, सोलंगी बना, दादा मन दर्शन देवो जी। अरे बना मन दर्शन देवो जी रे। क्या बात है। थारी मूर्ति ने देख दादा, थारी फोटूड़ी ने देख सेवा सांभा नखत बना, थारी सांभा वो सोलंगी बना, दादा मन दर्शन देवो जी रे। थारी बना मन परचो देवो जी रे। अरे मेले में के जोरे फोटो लाजो नखत बना, अरे लाजो रे सोलंगी बना। हाँ, दादा मन दर्शन देवो जी। अरे बना मन दर्शन देवो जी रे। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। नखतबना की जय हो। तो इसी प्रकार सजना नखतबना री आ कुकणिये बेरासर रे माने श्रवण जी रे घरे फोटो री, तस्वीर री, नखतबना री हाँ। सेवा होणी शुरू हुई। जय हो। और ज्यां ज्यां नखतबना री दिन दूणी सेवा होती गई, बियां बियां बी गणपत रे है जिको शरीर मायने एकदम सुख शांति होणी शुरू हुई। हाँ, फर्क घणो पड़नो हरू होयो। और फर्क पड़नो ठीक होयो। वाह। घरालों ने विश्वास हो गयो कि वाकई नखतबना देवता है, परचा देवे भाई। देवे, परचा भारी है। तो 10 दिन रे कह्यो हो, लेकिन 7 दिन रे मायने नखतबना बी लड़के ने, वाह। श्रवण जी रे बेटे ने, जय हो। गणपत ने नखतबना जीवत दान दे पण और बैठो करियो। अरे। जद कुटुंब परिवार वालों ने विश्वास हो गयो। हाँ। और सातवें दिन पाछा अठे स्वरूपसर धाम आवे है। आवे, आवे। और हंसता खेलता किसी प्रकार देखो नखतबना रे आगे आपणा अरदास करे। अरे सा। काई धोक देवे, काई नखतबना ने के हे बना बिल जरूर, क्योंकि आदमी हाँ। नासे ने कूड़ प्यारी होवे। हाँ, केवे तो जावणो पड़े सा। लेकिन नखतबना री भभूति मायने करामात है सजना। जय हो। लाखों रुपया री दवाई लागे कोनी रा, भभूति है नी जिकी बड़ी केसर जैड़ो काम करे। वाह। कुटुंब परिवार आवे है। आवे। काई नखतबना रे आगे आपणा अरदास करे, किसी प्रकार देखो मन में कोड करे और काई बातां बणे है। बण जावे देखो। अरे चालो जी चालो, चालो म्हारा भाईड़ा, अरे चालो रे सरूपसर री धाम। अरे चालो रे, चालो रे, चालो रे, चालो। अरे चालो म्हारा भाईड़ा, चालो रे सरू। अरे नखतबना रा परचा भारी, अरे नखतबना रा परचा भारी, अरे दुनिया आवे नर और नारी, चरण में आकर धोक लगावे, अरे चरण में आकर धोक लगावे। अटी, अटी, अटी। भाईड़ा रे संपत करे अरदास। अरे चालो जी चालो, चालो म्हारा भाईड़ा, चालो रे चरणिया री धाम। अरे चालो जी चालो, चालो म्हारा भाईड़ा, चालो रे सरूपसर धाम। बोलो सिद्ध श्री नखतबना की जय हो। जय बोलो सरूपसर धाम की जय हो। तो इसी प्रकार देखो कुकणी बेरासर रे मायने भाई गणपत ने जीवदान दियो नखतबना। वाह। सरूपसर धाम रे ऊपर आखो और भभूति तांती लीनी, नखतबना रो भरोसो करियो। जय हो। और धूणे रे धणी बारो विश्वास राख्यो। हाँ। और माता खीमल दादे भभूता सिद्ध बी घर रो कष्ट मेटियो। अरे, अरे। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। ऐसो परचो कुकणी बेरासर रे मायने होयो सजना। वाह। और बाल कलाकार जय हो। किशोर भाई ने परचो लिख पणो और दियो है। वाह। और इतनी सभा रे मायने चमत्कारिक परचो होयो है, शायद ई सभा रे मायने बो भाई गणपत आयोड़ो ही होवेला। अरे। हाँ, बोले धूणे रे श्याम की जय हो।